नमस्कार, प्रणाम, सलाम। हम आप सब के आपन प्रदीप पांडे चिंटू और 19 नवंबर के ठीक सुबह 6 बजे आ रहा बा भोजपुरी बिगेस्ट फैमिली सागा ससुरा बड़ा सतावेला फिल्म के ऑफिशियल ट्रेलर, जेकर निर्माता और निर्देशक बाड़े श्री राजकुमार आर पांडे जी, जे एगो बहुत ही खूबसूरत कमाल के भव्य और सबसे बड़ा कैनवास के फिल्म लेकर आ रहा बाड़े, जौना में बाड़ी आप सबके बहुत ही चहीती हमरा साथे काजल राघवानी जी, संजय पांडे जी, मनोज सिंह टाइगर जी, प्रकाश जैस जी, विनीत विशाल जी, अंजना सिंह जी, आकांक्षा दुबे जी, बहुचर्चित लोक गायक गोपाल राय जी और साथ ही साथ अन्य बहुत सारा एक से एक कलाकार लोग बा। तब देखल बिल्कुल ना भूली सुबह 6 बजे 19 नवंबर के सिर्फ और सिर्फ एंटरटेन रंगीला के यूट्यूब चैनल पर। और अपन प्यार और आशीर्वाद ऐसे ही हमेशा बनाए रखिए। बहुत बहुत धन्यवाद। लव यू ऑल।